अस्सलाम वालेकुम नाजरीन, आज से 2 रोज कबल पाकिस्तान के सबसे बड़े सूबे बलूचिस्तान में पंजाबियों को कैसे बसों से उतार कर कत्ल किया गया। आखिर इनके साथ क्या दुश्मनी थी? बलूचिस्तान को सोने की चिड़िया क्यों कहा जाता है? बलूचिस्तान के किस मुकाम पर पाकिस्तान ने एटमी धमाके किए थे? कोयटा कितना खूबसूरत है? यहाँ के लोगों का रहन सहन और खाने कैसे हैं? ये तमाम मालूमात आज के हम इस वीडियो में आपसे शेयर करेंगे और आपको दिखाएंगे सूबा बलूचिस्तान और कोयटा की खूबसूरती। इसलिए वीडियो को आखिर तक जरूर देखें और चैनल को लाजिम सब्सक्राइब करें। तो चलिए वीडियो का आगाज करते हैं। बलूचिस्तान, जिसे सोने की चिड़िया कहा जाता है, ये पाकिस्तान का सबसे बड़ा सूबा होने का एजाज भी रखता है। इसका कुल रकबा 3,47,190 मुरब्बा किलोमीटर है। बलूचिस्तान की कुल आबादी 14.9 मिलियन के करीब है। ये सूबा अपने रकबे के एतबार से पाकिस्तान के कुल रकबे का 44% हिस्सा बनता है। ये सूबा ज्यादातर खुश्क पहाड़ों पर और सहराओं पर मुश्तमिल है। साल के 6 से 7 महीने गर्म और खुश्क हवाओं का जोर होता है, फिर मौसम बदलना शुरू हो जाता है। बलूचिस्तान के 3 पहाड़ी सिलसिले बहुत मशहूर हैं। नंबर 1 कोह सुलेमा, नंबर 2 कोह चीतन, नंबर 3 कोह मुर्दार। ये तमाम पहाड़ी सिलसिले कुदरती मादनियात से मालामाल हैं, जिसमें सोना, कोयला, तांबा और गैस कसीर मिकदार में पाया जाता है। नाज़रीन, अफसोस की खबर ये है कि आज से 2 रोज कबल बलूचिस्तान से पंजाब आने वाली बसों को रोककर बलोच दहशतगर्दों ने तमाम सवारियों के शनाख्ती कार्ड चेक किए और जो लोग पंजाबी थे उनको बसों से नीचे उतार लिया। एक रिपोर्ट के मुताबिक 9 लोग थे और कुछ लोगों का कहना है कि 12 लोग थे। इन दहशतगर्दों ने इन पंजाबी मुसाफिरों को गोलियां मार दी। ये लोग लाहौर, खानेवाल, मुजफ्फरगढ़ और पंजाब के दूसरे शहरों से ताल्लुक रखते थे। इन शहीद होने वालों में 2 सगे भाई थे जो अपने वालिद के जनाजे को कंधा देने के लिए आ रहे थे, लेकिन इन दहशतगर्दों ने उन बेचारों को भी ना छोड़ा। अल्लाह ताला से दुआ है कि इन शोहदा के वर्सा को सब्र अता फरमाए। आमीन सुम्मा आमीन। बलोच खुद बहुत अच्छे हैं, मगर ये लोग तो मुल्क दुश्मन हैं जो दहशतगर्दी करते हैं। इन दहशतगर्दों ने ऑपरेशन बाम का आगाज किया। बाम बलोची जुबान का लफ्ज है जिसका मतलब है उबरता हुआ सूरज, और इनका कहना है कि हमने अपने इलाके में किसी भी पंजाबी को जिंदा वापस नहीं भेजना। अल्लाह पाक से दुआ है कि हमारे मुल्क पाकिस्तान की हिफाजत फरमाए और दुश्मनों से महफूज फरमाए। आमीन। बलूचिस्तान में ज्यादातर बलोच, पश्तून और हजारा कबाइल आबाद हैं। यहाँ लोग ज्यादातर बलोची, पश्तो और फारसी जुबानें बोलते हैं। बलूचिस्तान को दुनिया का खूबसूरत तरीन समुद्र भी लगता है जो बहीरा अरब कहलाता है, और ये साहिली पट्टी किसी यूरोपियन साहिली पट्टी से कम नहीं। ये सूबा ईरान और अफगानिस्तान के साथ सरहद भी रखता है। बलूचिस्तान में दुनिया के सबसे कीमती मादनियात हैं। अगर इनको निकाला जाए तो पाकिस्तान दुनिया का अमीर तरीन मुल्क बन जाएगा। अगर हम सी पैक के मंसूबे को देखें तो एक बहुत बड़ा हिस्सा सिर्फ बलूचिस्तान में आता है, जो गवादर पोर्ट तक जाता है। नाजरीन, बलूचिस्तान ही वो सरजमीन थी जहां पाकिस्तान ने पहला एटमी तजर्बा किया था। 28 मई 1998 ही वो दिन था जो आज यौम तकबीर के नाम से मशहूर है। डॉक्टर अब्दुल कदीर खान मरहूम पाकिस्तान के एटमी साइंसदान थे जिन्होंने पाकिस्तान को एटमी ताकत बनाने में अहम किरदार अदा किया। उस वक्त पाकिस्तान के वजीर आजम मियां मोहम्मद नवाज शरीफ थे। ये धमाका चागी के मकाम पर किया गया। उस वक्त पाकिस्तान को बहुत प्रेशराइज भी किया गया, खास तौर पर अमेरिका की जानिब से, मगर अल्हम्दुलिल्लाह बगैर किसी की परवाह किए ये तजर्बे किए गए और आज पाकिस्तान की तरफ कोई मैली आंख से नहीं देख सकता, क्योंकि पाकिस्तान एक एटमी ताकत है। नाजरीन, बलूचिस्तान का दारुल हुकूमत कोयटा है। ये सूबे का सबसे ज्यादा आबादी वाला शहर है। ये पूरा शहर खूबसूरत पहाड़ों के बीच मौजूद है। कोयटा का मौसम सर्दियों में मजे वाला होता है। हर जानिब बर्फ ही बर्फ आपको देखने को मिलेगी। इस शहर की आबादी 26 लाख लोगों के करीब है। ये लोग बहुत मेहमान नवाज हैं, मगर आजकल हालात बहुत खराब हैं। अगर हम कोयटा के खानों को देखें तो ये बहुत सादा और मजेदार होते हैं। ये लोग नाश्ते में ज्यादातर चाय और पराठा खाते हैं। चाय पराठा होटल जगह जगह मिलेंगे। ये लोग काबली पुलाव, रोश और नमकीन बहुत शौक से खाते हैं। वैसे तो कोयटा नमकीन होटल्स आपको पूरे पाकिस्तान में मिलेंगे, जहां से आपको ये सब सस्ता और मजेदार मिलेगा। कोयटा के लोग पेशावरी खेड़ी बहुत शौक से पहनते हैं और इनको हाथ से तैयार किया जाता है, फिर पूरे पाकिस्तान समेत दूसरे मुल्कों में भी इसे फरोख्त किया जाता है। कोयटा के अंदर हना लेक नामी झील बहुत ज्यादा मशहूर और मारूफ है। ये झील साफ और ठंडे पानी पर मुश्तमिल है। ये झील 1894 में पानी को स्टोर करने के लिए बनाई गई थी। इसके ऊपर एक डैम भी बनाया गया है।
بلوچستان کی خوبصورتی دیکھ کر انسان دھنگ رہ جاتا ہے۔ جو بھی ٹورسٹ یہاں آتے ہیں وہ اس جھیل کا ضرور وزٹ کرتے ہیں۔ یہاں کے بازار اور لوگوں کا رہن سہن انتہائی سادہ اور خوبصورت ہے۔ ناظرین، اگر ہم کوئٹہ سے کچلاک کی طرف جائیں تو سب کچھ بدلتا ہوا نظر آتا ہے، خوبصورتی بھی اور ثقافت بھی۔ یہاں کے کھانے اور لوگوں کا رہن سہن بھی تھوڑا مختلف نظر آتا ہے۔ عورتوں کے لباس بہت خوبصورت ہوتے ہیں۔ آپ کو پورے کوئٹہ کے بازاروں میں یہ لباس عام مل جائیں گے۔ یہاں کے مرد حضرات قمیض شلوار کے اوپر ویسٹ کوٹ ضرور پہنتے ہیں۔ ناظرین، کوئٹہ کے بازاروں میں آپ کو خشک میوہ جات کی دکانیں عام دیکھنے کو ملیں گی۔ یہاں ڈرائی فروٹ انتہائی سستا ہے۔ یہاں سے پورے پاکستان میں ڈرائی فروٹ ایکسپورٹ بھی ہوتا ہے۔ ہر قوم کے علیحدہ علیحدہ قبیلے ہیں جو ہزاروں گھروں پر مشتمل ہیں۔ کوئٹہ اب کافی ترقی کرتا جا رہا ہے۔ خوبصورت سڑکیں، بہترین پل اور بس سٹینڈ اپ ڈیٹ کیے جا رہے ہیں۔ پاکستان کی سب سے بڑی سوسائٹیاں بھی اب کوئٹہ میں شروع ہو گئی ہیں، جیسے کہ DHA وغیرہ۔ کوئٹہ میں بڑے بڑے شاپنگ مالز بھی موجود ہیں جہاں سے آپ ہر برانڈ کی چیز بآسانی خرید سکتے ہیں۔ کوئٹہ کا اپنا ایئرپورٹ بھی ہے جہاں سے نیشنل اور انٹرنیشنل فلائٹس بھی جاتی ہیں۔ پاکستانی عوام کے ذہن میں کوئٹہ کا لفظ ایسے ہے جیسے کہ کوئی مڈل کلاس علاقے، لیکن الحمدللہ کوئٹہ بھی کافی اپڈیٹ ہے۔ گوادر بندرگاہ کراچی سے 623 کلومیٹر دور ہے، جو کہ پاکستان کی معیشت میں ریڑھ کی ہڈی کا کردار ادا کرتی ہے۔ یہ سی پیک کا منصوبہ ہے۔ اس بندرگاہ سے پوری دنیا میں تجارت بآسانی کی جا سکتی ہے۔ یہ بندرگاہ قدرتی طور پر گہری ہے، جس کی وجہ سے بڑے بڑے جہاز بآسانی یہاں لنگر انداز ہو سکتے ہیں۔ بلوچستان کا پہاڑی سلسلہ کسی حیرت سے کم نہیں۔ یہ پہاڑ انتہائی خوبصورت شکل کے ہیں۔ یہاں آپ کو پہاڑ کے اوپر ایک عورت کا مجسمہ بھی نظر آئے گا۔ اسے پرنسس آف فوب کہا جاتا ہے۔ یہ بہت مشہور ہے، ٹورسٹ حضرات اسے دیکھنے کے لیے ضرور جاتے ہیں۔ گوادر پورٹ انڈیا کے لیے کسی زہر سے کم نہیں۔ انڈیا کبھی بھی نہیں چاہتا کہ پاکستان گوادر پورٹ سے ترقی کرے۔ اسی وجہ سے انڈیا نے ایران میں ایک پورٹ کو تیار کروایا، مکمل خرچہ ادا کیا، لیکن وہ آج دن تک پاکستان گوادر پورٹ کا مقابلہ نہ کر سکی۔ ناظرین، بلوچستان میں تانبے کے بہت بڑے بڑے ذخائر موجود ہیں جن کو چائنا کی مدد سے نکالا جا رہا ہے۔ اگر دہشت گردی نہ ہو تو سی پیک کی وجہ سے صوبہ بلوچستان انتہا کی ترقی کر جائے، جس کی وجہ سے بلوچستان کے لوگ خوشحال ہوں گے، نوکریاں عام ہوں گی، سرمایہ کاری زیادہ ہوگی۔ آپ کے علم میں اضافہ کرتے جائیں کہ سی پیک کے منصوبے میں دہشت گردوں نے چائنا کے بے شمار انجینئرز کو بھی مارا ہے تاکہ چائنا پاکستان سے تنگ آ کر چھوڑ دے، مگر الحمدللہ چائنا پاکستان کے ساتھ آج بھی شانہ بشانہ کھڑا ہے۔ مگر اس بات کو بھی مت بھولا جائے کہ انڈیا، عراق اور افغانستان، یہ تینوں ملکوں کی دہشت گرد تنظیمیں پاکستان کو ہمیشہ سے نقصان پہنچاتی آئی ہیں، مگر اللہ رب العزت کی ذات نے ہمیشہ پاکستان کو اپنے حفظ و ایمان میں رکھا ہے۔ بلوچستان میں دراصل وڈیرا سسٹم بہت خراب ہے۔ تعلیم پر پابندیاں، صوبے کی ترقی کے کام کو روکنا، یہ سب وڈیرا سسٹم میں چلتا ہے۔ اللہ رب العزت کی ذات سے دعا ہے کہ ان تمام وڈیرا سسٹم کو ہدایت نصیب کرے اور صوبہ بلوچستان کو آگے بڑھنے کی ہمت دے۔ پاکستان کے ٹوٹل 4 صوبے ہیں، صوبہ سندھ، صوبہ سرحد، صوبہ بلوچستان اور صوبہ پنجاب۔ بے شک یہ چاروں صوبے ہماری جان سے بھی زیادہ عزیز ہیں۔ دہشت گردی کا معاملہ آج سے نہیں، پچھلے 50 سالوں سے چلتا آ رہا ہے، اور اللہ کرے کہ ہم اس غلاظت سے پاک ہو جائیں، آمین۔ تو ناظرین، یہ تھی آج کی ہماری بلوچستان کے اوپر ایک چھوٹی سی ڈاکومنٹری۔ آپ کو کیسی لگی؟ کمنٹ باکس میں اپنی رائے کا اظہار ضرور کیجیے گا۔ تو ملتے ہیں انشاءاللہ اگلی اور بہترین ویڈیو کے ساتھ۔ اللہ حافظ۔